संत श्रोवणी श्रोता बंधु से ने ते के छियै जाके देखै छियै आ आ त चलिए। जिया जिया। हे बाबू। ए हे बाबू। ए। आहो गोरा तोरा ला गिया हो आहो झूकी करिया परना ते हो पता नगर में एगो वीर बाबा। बाबा बीरा बाबू झूला लौया जू दी ना हो। ए हाँ पवन वीर। हाँ गुरु बाबा। ए हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। देख लहा बाबू गाय के ढोराई के गाय के बटोरने जा रहल ये और बाबू गाय के ढोराई हमरा भी ताकने जा रहल ये। हे हो पवन वीर, हे हो उंगली के राई सारा से, हे हो उंगली के राई सारा से। पवन वीर बोला भी गाय के ढोरा के हो। ए ए आ ए हो बंगाली तेरा होई सारा से। बाबू गाय के ढोराए। पवन वीर बया जू दी हो। ए बाबू गाय के ढोराए। प्रणाम बाबा। खुश रह बाबू। अपने बाबा हमरा कौन असगुन सब बोलेलिए या? हे हो बाबू गाय के ढोराए। हाँ हाँ। हमरा पटनापुर जाना छै, कोन रास्ता जेतै बाबू हमरा तू बताई दे। बाबा। हाँ। अपना पटनापुर जेबै? हाँ बाबू गाय के ढोराए। बाबा एगो बात पूछिया। की? गोसेबो करबै? नहीं बाबू, नहीं गोसेबै। बाबा अपना पटनापुर केकरा दरवाजा पर जेबै? हे हो बाबू गाय के ढोराए। हाँ हाँ। हमरा पटनापुर हरिडोम कोन जेनाइ छै? सीताराम सीताराम बाबा। हाँ। अपना मुख से बोलै छै ई बात अहाँके शोभा दैय? किया हो बाबू? बाबा एगो बात जानै छियै? की? ई जे जाइ छै छियै पटनापुर जेबै हरिडोम कन। हाँ। आ बाबा ओकरा हाथ से अहाँ भोजन करबै छुअल जे जेबै ओकरा जानै छियै ने कोलिया लए कऽ आबै छै तऽ ओकरा पानि छिट के घर करै छै बाबा। हे हो बाबू गाय के ढोराए। हाँ हाँ। जे जे भक्ति में श्रद्धा दिल से पूजैया अच्छा। ओकरा जात पात से नहीं बेरल जाइए, चाहे कितनो नीच जात न। बाबा। ई भक्ति में जे श्रद्धा दिल से पूजैया हाँ हाँ। ओकरा जात पात से नहीं बेरल जाइए बाबू। एगो बात कहियो बाबा। हाँ। एते गाम में देखै छ राजपूत बाभन जादव बसै छै, तू पटनेपुर जेबह खाली हरिये डोम कन? हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। हे हो पूर्वई के हमर उ जजमान छियै। पूर्वे के जजमान छियै? हाँ बाबू। हे हो बाबा एगो बात कहियो कहियो। की? कहै छ बाबा की हमर हे बगले में घर छै, हमरा को तू चल, हमहू जादवे छियै बाबा। कते तू भोजन करब, चूड़ा दही शंकर लड्डू मिठाई अनेक अनेक के बाबा तोरा भोजन करेब। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। आय गुरु महाराज के या हरि डोम कुन भोजन लिखैया। आय हमें हरिये कुन मेहमान है, हम हरिये कुन भोजन करम। बाबा हाँ। अपने कते कहै छै, बगले में घर छै, चलू न, कोनो लेट लागता। बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। जय दिन हम पटनापुर से घूरब वही दिन यहाँ कुन मेजबान है। आय लेकिन बाबू हमरा पटनापुर के रास्ता बताई दे। बाबा हाँ। हमर मेहमान कहिया हेबै ई कहियो ने, गुदगुदी किया लागै अहाँके? हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। जय दिन हम पटनापुर से घूरब वही दिन जरूर हम यहाँ के मेहमान हैं। ठीक छै बाबा, ओहो दिन अहाँ मेहमान हेबै कि नहि हेबै? जरूर है बे बाबू। ठीक छै बाबा, तब जाइयो, रास्ता बता दै छी। बाबा। हाँ। हे रास्ता देखै छो? हे ई रास्ता। हे रास्ता हे। हाँ। हे ओ पिल्लर से लखा है छो। हाँ हाँ। वो है बगल दक रास्ता छै। आहा। आ ओहि दक घूर के सीधे दक चलि अइहो। हाँ। आ ओहि बगल में जेबो ने, हाँ। हरिया के दुआर पर अशोका के वृक्ष के गाछ छै। अशोका वृक्ष के गाछ। हाँ बाबा, सुनै छियै ने यौ? हाँ हाँ, बोला ना। बाबा वएह छियै हरिया के दुआर, आ बगल में छ ने, हाँ। आ सुगर के खोहारी छै बाबा। जय हो, जय। बाबा। और एतने चीज नहीं छै बाबा। हे यौ सुनियो बाबा, रास्ता जे छै जे बतेलक ये ध्यान राखबै, बगदबै नहि तऽ हरा जेबै। हे हो बाबू गाय के ढोराय। बाबा अहाँ ब्रेक लियौ ने, हम और चीज नहि कहै छी अहाँके, हाँ। हराइए जेबै बाबा। जब जेबहो ने ओकरा दुआरि पर, हाँ। पश्चिम मुँह से पूब मुँह के, हाँ। बाबा धर्मराज के गहबर छै बाबा। आहा। आ बाबा ओतने टा ने, ओकरा घर के बगल में चारो बगल कैम लाड़ल छै अनेक अनेक के चीर के, कोनो कोलिया के कोनो डगरा के, जेहन जय हो, जेहन जय। जाइ छै बाबा। बाबा, हाँ। अपने हमर मेहमान हेबै कि नहि हेबै? जरूर हेबै। कहिया बाबा? हे हो बाबू, जय दिन हम पटनापुर से घुरब वही दिन यहाँ के मेहमान है। ठीक छै बाबा, अहाँके रास्ता बता देलियै, कोनो दिक्कत न हेतै, जायमे चलि जेबै। ठीक छै बाबू, तू बाबा जा। हम चलिया। ठीक छै, जा। प्रणाम बाबा। खुश रह। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। बाबू गाय के ढोरा रास्ता बताए दलक, चला जाए पटनापुर। चलू गुरु बाबा, लेट भए रहल। आ ए हो यवन पवन के नया आता डलकै नीरमाय। पवन पवन के नया विधाता देलकै नीरमा। यवन पवन के नया विधाता देलकै नीरमा। चाँद सूरज दुनू भैया रहै। चांद सूरज सत भैया रहै। ऐ चारू मन खवाला जाय, बोलो भैया राम राम राम। राम राम सीता राम बाबा हो विराजे महगाम में। राम राम सीता राम बाबा हो विराजै जाहि गाम में। राम राम सीता राम बाबा हो विराजे महगाम। ए, पवन वीर। हाँ गुरु बाबा। यह छियै पटनापुर। हे हो पवन वीर, यह छियै पटनापुर। देखला हरी जजमान के द्वार पर सुगड़ी के खोहर और छिलन मोठन can चीर के लारल ये। ई अशोका वृक्ष के गाछ ये, यह छियै हरि जजमान के द्वार। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। आइ दुआर पर यसनी लगा के बैठ जाइए, हरि हरि कह के पुकारे छियै। देखैया हरि जजमान दुआर पर आबैया कि नहीं आबैया। बैठ जाइयो बाबा, बैठियो। ठीक छै, बैठा पवन वीर। घर छाला धारा छाला हरिया से बाका हो छाला। धारा छाला धारा हो छाला। तोहरे तू वरिया हो ये आहो तोहरे ये दू वरिया ये लिया। या त जाला दिसया सबाना अपनो दुआ अरवान हो राम। अत जाला दिसया बिहजे बकिया या परो ये दुआ अरिया रे दी। जत जाला दिसया सबकिया अपनो दुआ अरवान हो राम। अत जाला दिसया बिहजे बकिया या परो ये दुआ अरिया रे। तोहरो तू वरिया होए तोहरे ये दू वरिया पयैला। आहो विप्रभागा वादा होए आहो प्रभागा आना ये आईला। यत जाला दिसया दुलारुआ या पनो दुआ अरबान हो राम। अत जाला दिसया बिहो बाबू अपनो ये दुआ अरिया रे। यत जाला दिसया सबका अपनो दुआ अरबान हो राम। ए आ आ प्रेम से बोलिए बाबा धर्मराज की जय। जय। हे ये बाबू सा आज सुतल रही है एने से आवाज लगाबे कि घर छ कि नहीं से न ते